तो संत रामपाल जी महाराज को संत मानो हो कि समाज सेवी मानो हो? ना, ना, संत तो छोड़ छाड़ दो, तो भगवान माना सीधा कती। डायरेक्ट है। इस पे ये राम रूम और ये और माता बाबा और ये है ना, तो हनुमान और सब कह दो ऊपर माना। और सह मानना के, हाँ, सह। हाँ, आज मन्ने 5 रुपया की जरूरत पड़ जाए, अर मैं हनुमान का चेला, हनुमान तो देण ना आंदा भाई। अर लाख रुपया की जरूरत पड़ जाए, 5 लाख दे सकदे थे। तुरंत मदद मिल जाए। 99,999 नहीं रखता। क्या था भाई, मेरी के रिश्तेदारी में है, किसे की में भी कोई ना, जितने गांव वाले गए थे, हैं? पर दिया ना सब तै। फिर और कोई सा राम दे देगा? कोई ना देंदा। और कोई सा बाबा देंदा हो? कती ना। अर भाई ना देंदा था भाई, सब तै बड़ा बाबा, बाबा भगवान कती, बाबा रामपाल महाराज था भाई। तो यह तो मतलब सौगात तोड़ सकती। बाबा ने बहुत बढ़िया काम कर रखा है, यो बाढ़ राहत सामग्री आला। और इतना देश की पाइप और मोटर धू मार दिया जमा गामा गामा। इब यो पाइप और मोटर दे रखे हैं तो यो पानी निकल रहा है, अगली फसल बोई है। अर ना तो भाई मर के मरण वाला काम था, राड़ दो। इसा काम था, जमींदारा है तो गोली खाने का काम हो गया था एक किस्म का। अभी हम मौजूद हैं गांव गुराना, जिला हिसार, हरियाणा में। बता दें आपको कि आज यहाँ पर किसानों द्वारा संत रामपाल जी महाराज को किसान रक्षक सम्मान से नवाजा जाएगा। बता दें, कुछ ही दूरी पर बरवाला है, जहां पर कुछ समय पहले एक घटना हुई थी जिसमें पत्थर तक बरसाए गए थे, लेकिन आज किसान रक्षक सम्मान से उनको नवाजा जा रहा है, सम्मान दिया जा रहा है। तो हमारे साथ कुछ किसान भाई भी जुड़े हैं, उनसे भी बात करेंगे और जानेंगे कि आखिर क्या विचार है उनके। हाँ जी, क्या नाम है भाई? भाई, मनोज नाम है। कहाँ से हो भाई? भाई, आड़े ही था। तो भाई, आज संत रामपाल जी महाराज को किसान रक्षक सम्मान से सम्मान किया जा रहा है, क्या कहना चाहेंगे? भाई, बाबा ने बहुत बढ़िया काम कर रखा है, यो बाढ़ राहत सामग्री आला। और इतना देश तै पाइप और मोटर धू मार दिया जमा गामा गामा। इब यो पाइप और मोटर दे रखे हैं तो यो पानी निकल रहा है, अगली फसल बोई है। अर ना तो भाई मर के मरण वाला काम था, राड़ दो। इसा काम था, जमींदारा का तो गोली खाने का काम हो गया था एक किस्म का। और भाई बहुत बढ़िया कर रखा है। अर इब तो म्हारा नाम का तो भाई यो ही भगवान है। मतलब हरियाणवी भाषा में बता दें ना, आज के दिन तो भाई ये किसान तो अपनी खाल की जूती बनवा दे ने, जूती बनवा के ने जब बाबा दी पहरा दे, जब भी यो शान नहीं पाटता है। सात पीढ़ी याद रखण का सौदा भाई यो। आज दी एक भी बाबा इतने बैठे हैं, ये किसी की इतनी संगत, किसी का इतना बड़ा डेरा, जो एक भी टोया बंदा हो तो वो सारे रुपया ने कित लेके जाएंगे, के करके छोड़ेंगे। अरे भाई बाबा की गेल तो दुनिया पड़ रही थी भाई, जाट बता के ने, हैं, पर फिर भी भाई पूरे तोल दिए जमा कर दिए, इतने रुपये ला दिए हैं। गामा गामा जी ते देख ले, यो नहीं है फोन पे, फोन पे जड़े देखा उड़े, मतलब भाई उस गाम में भी या सेवा कर दी, उसमें भी सेवा कर दी भाई, इतने पाइप दे दिए और घणे घणे दे हैं, मतलब मोटर और पाइप। भाई मौज मचा रखी देखी इब तो। और आज की खास बात, कोई आदमी नू कणिया नहीं पाया है, अक बाबा ने फलाणा पे किमे मांग लिया। ये चेले भी जो बाबा वाले हैं, इब तो हम भी चेले हाँ। और तो मतलब न्यू मान लो, अक भाई नू कणिया नहीं पाया है कोई, अक भाई किसे पे किमे मांग्या है, इस ढाल का कुछ नहीं है। और हम के भाई तो सारे किसान ने चेले हो गए हैं, यो तो देश भर रहा, बस टेम आ रहा सबका तो नाम लेने का भाई, नाम लेने खातिर ही आ रहे हैं। तो भाई साहब, एक समय ऐसा भी था जब यहाँ पर उनका घणा विरोध होया करता, हाँ। तो आपको भी खुशी हुई थी? भाई देखा, हम कत्ती विरोधी थे, हाँ। कत्ती घणे विरोधी थे। ठीक है। और भाई, मतलब, एंटी भी जाया करते रोला में, जिस तरह हम आर्य समाजी थे पहले। ठीक है। हाँ, तो भाई फिर जब जिसे गीत भाई नू नहीं सुना रहा भाई, जिसकी खावा बाकली उसके गावे गीत, तो भाई आर्य समाजी बाकली खाया करते, उनने ये गीत गाया करते भाई, गाल गुल भी देंदे भाई, सारे काम करदे। फिर ये बेरा पट्या, बेरा पट्या न्यू देख्या रे तरीक है, वो तो खामखा है, मैं वो गोबर ने सिर पर ठाए फिरां दे जब तो। आर्य समाज का तो कोई मैटर था ही कोन्या। और सारी बात वो झूठी है, भुआ और डायरेक्ट ही थी। ईब तो भाई हम न्यू कह द्यां भाई, तो 10 लाख की शरीत मार लो, जो भी ये ब्लेम लगा रखे थे, जो एक भी साबित कर दो तो। वो तो कोर्ट पे साबित ना हो यार, तो कितना हुआ दे आम आदमी वो तो। तो ऐसा कुछ नहीं है भाई, ये तो झूठी बात थी कती। अरे भाई, बाबा, बाबा है कसम से। तो कहीं ना कहीं पहले के विचार में और अब के विचार में कितना बदलाव देखने को मिल रहा है? भाई, एक तो दिन रात का कहा करें, ये तो चार दिन और चार रातें का फर्क है। पहले के विचार, आज के विचार, 5-10 साल के भीतर ही ऐसा काम हो गया है। अगर न्यू पूछो है ना, इब तो गाम न्यू टूट टूट पड़े हैं जमा, ढोलां गेल्यां, ढोल बाजे हैं, डीजे बाजे हैं जमा। भाई, मतलब बढ़िया प्रोग्राम भाई, कते जमा आदमी नी इज्जत की नंगा बात करे हैं सब। भगवान नै बताण लागे, मतलब पहले तो संत बताण लागे, अर ये तो भगवान बतावै सीधा, भगवान यो है हमारा नाम का तो। मदद की बात करें तो 40-40 ट्रक जो है संत रामपाल जी महाराज ने मदद भेजी है। हाँ, भेज रखी है। ये तो रोज देख लो फोनां पर उस पे 40 ट्रकां में ना सधरी और भी ऊपर ऊपर हो रही हैं। अच्छा। मोटरां की पूरी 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 वहाँ है। आड़ै गाम था, मैम धोरै पडाली। हम उड़ै जा रहे थे किसी रिश्तेदारी में, 15 मोटर 1.25 लाख रुपया की। अच्छा। 20 एचपी की। उस पडाली गांव में पाणी घणा था, चोखा था मतलब, तो उसमें किसे जानकारी के उसमें चले गए, 15 मोटर धर रखी उड़ै, एक आदमी पे एक मोटर कोन्या आंदी। गांव का सरपंच जो सारा गांव नै लूट के खाया हो ना, उस पे पूछ लियो, एक मोटर ल्याके दिखा दे घर तै। और 15 मोटर नै बोले परमानेंट दे दी है, थारी है थारी। परमानेंट दे दी? परमानेंट थारी है थारी बोले, हाँ। अच्छा। इसमें तो उल्टा किमे देणा ही नहीं। हाँ। हैं? और बाकी से भी ना आंदी गांव में तो, और कोई कितना वो बड़ा हो, गांव खातर एक नहीं कर सकता। और न्यू बेरा अब मान ले, म्हारे गांव में किमे दिया है, तो मेरी भी तो फसल का पाणी उतरता होगा, मैं घर तै 10-20 हजार नहीं लगा सकता, पर बाबा के भरोसे ही बैठे हैं सब। और वह बाबा नै तो पूरी साधी भी है, जिसा भरोसा मान्या है ना, उस तै फालतू फालतू साधी है, मतलब कई गुणा। हाँ, तो बहुत बढ़िया प्रोग्राम है भाई, बहुत कति खुश हैं जमा सारा गांव के, सारा इधर हरियाणा खुश है, भारत खुश है तो। सर, किसानों को अपनी मांग पूरी करने के लिए धरने देने पड़ते हैं सरकारों के आगे। कितना समय लगा संत रामपाल जी के पास आपका निवेदन और आपकी सेवा को? एक बार पंचायत के पांच सात आदमी और एक वो लेटर पैड सरपंच आला, अर भाई वो लेके गए थे बरवाला। उन्हें जांदी ज्यूकर मतलब लागी होंगी शायद 20-25 मिनट लागी होंगी, 20-25 मिनट में तो भीतरे बुला लिए थे। वो न्यू था पर माँ यो इतने बैठे हैं, क्यों पंचायत गई थी, एक पंचायत में घणे आदमी आवैं। मैं यो तो भाई दो फार दी ना सुलटा था। वो तो भाई 20 मिनट में बुला के भीतर और बने बोला, "अब बताओ।" फिर हमने बता दी, "भाई, यो मामला है।" भाई, म्हारा सरपंच नै बता दी थी, "भाई, म्हारा इतना पाणी चढ़ रहा है, इतनी मोटर पाइप की जरूरत है।" तो उन्होंने कह दिया, "भाई, 2 दिन का टाइम लगेगा ये सर्वे का, म्हारा हम सर्वे करांगे और 3-4 दिन के भीतर भीतर तो थारा सौदा पहुंच जाएगा।" ये वो सारे जुन से जा रहे थे, वो अनजान अनजान जा रहे थे, दोनों खूरे हाड़े के किसी की जान पहचान थी। पर भाई, उड़ै रोटी, पाणी, लाडू, चाह, सब के बढ़िया प्रोग्राम था। 5-6 दिन के भीतर तो ट्रेली, पहले दिन फोन आ जाए सरपंच धोरै, अरे भाई, ट्रक भर भर के अंदर सारा सौदा भाई उड़ै, मतलब न्यू ताला पाड़न वाली बात है, या तो सपना हा नहीं होया करे, जो करे तो न्यू सपना हो रहा है, वो काम सै। क्या लगता है कि 44 गांवों में आज तक किसी को ये सम्मान दिया होगा? ना, ना भाई, आज तो पहले किसी की कोई सम्मान देने का कोई काम नहीं हो, ठीक है ना? और भाई, मैं बताऊं, सम्मान तो गांव में को घणे सुथरे काम कर दे ना, उसते भी ना देंदे। उन्हें भी 20-50 आदमी को देंगे, अच्छा काम कर रहा है। सम्मान देने वाली काम की है, यो तो 44 गांव इकट्ठे हो रहे। पहले आड़ै चौबीसी इकट्ठी हो रही थी, के भूंडा काम हुआ था, सारी चौबीसी उठ के आ गई थी, इतने आदमी थे मतलब, और सम्मान दिया था उड़ै भी, मतलब पूरा तो मैं बेगन पाड़्या था सम्मान का। तो यो करण दे हो है, ऊं ना होंदा। किसे और बाबा का ना होया, किसे और ये हांडै धोतने आले पंडित टीके लाए, किसे का होया आज ताईं? एक का नाम बताइयो, आ किसी नै को गांव में ना बूझता, बड़े दिन में है, कुछ ना मिला। गरीब बाबा बाबा तेरे, मतलब कति चाला पाड़ रखा है जमा, और कति घणे खुश हैं भाई, सारे गांव खुश हैं। लगता है कि इस सम्मान के बाद और भी संतों के और संस्थाओं के कान खुलेंगे, आंखें खुलेंगी? कुछ ना खुले इनका तो, मतलब भाई देख, मैं वो थारा कैमरा वाली बात है, जनता नै जिसनै बेरा पट गया ना, वो सवाल जरूर पूछेगी। सवाल में थ्याओगे तो खोसड़े भी लागेंगे उनके। उनका जूत खाण का टेम आ रहा है और कुछ बात ना है, क्योंकि राह की बात वो कर दे ना। और जब म्हारे बरग्यां के पीछे उड़ै जा जा चढ़वा दो ले के बेरा के उल्टा तो एन टेम पे तो किमे दिखा दे, मान ले एक दो चार गामां में तो किते दे दे, बेरा तो पट जा, फलाणा बाबा नै भी न्यू करया है। अरे इसकी तो भाई होड़ होए कोन्या। इतना बड़ा लंबा चौड़ा बाबा हो, जुन से न्यू कहंदा ना, इतनी संगत, इतने आश्रम है। एक बसा में बैठाओ, ये तो दो थोड़ी आण लाग है, थोड़ी आण में उलझ पुलझ कर दे है। आगा जा भाई, बता, कित बैठेगा और क्यूकर बैठेगा? ना ज्ञान में जाण दे। एक एक बात बाबा न्यू कागजां नै खोल के ना, उसनै ग्रंथां नै आंगली टेक टेक बतावै है कि इसमें न्यू लिख रखा है। आज ती एक भी ना पाया इसा। हैं? वो क्या करेंगे, संस्कृत में बोलेंगे बात भी। मान लो म्हारा घर में ब्याह है, मन्नै भी हिंदी आवै, मेरी घरआली नै भी हिंदी आवै, वो पंडित नै भी हिंदी आवै। हिंदी में ना बताओ उन्हें, संस्कृत में बोले जाएगा, मतलब म्हारा बूच बनाई रखण खातिर। बस हमनै तो उतना बेरा पटेगा जब यो स्वाहा कह नै, जब वो ठाक नै सामग्री से आग में गेरणी है। इतनी ये बात बेरा ना और क्या है ना बेरा। ये सारे मूर्ख बना रहे हैं। अरे भाई सब पूछेंगे, क्योंकि हम किते किते कुछ सुणा भी है ना, भाई, मैं उसके धन धन सतगुरु वाला का चेला हूँ। अरे मैं थारा दी भी कह दे, भाई बाबा ने 500-700 करोड़ ला दिए, थारा भी ला दिए कि मैं 200, 400 दो, कित लेके जाएगा वो? तो दो टिकड़े तो खाणे हैं ना। वो म्हारा ला ना लाओ भाई, और ना लाओ तो फिर क्यों गेल पड़ रहे हो? फिर तो इसकी गेल आओ भाई, हैं? यो बाबा बढ़िया। अरे भाई देख, साफ सुथरी बात तो किते कह ले, क्यूकरे कह ले भाई। आज मान लो मेरी किसे ने भूंडी लाग जाएंगी, तड़का तो भाई दूसरे ने भी ये बात समझ में आऊंगी। उससे तो भी बाबा तो सवाल लगा पक्के, अर बाबा का तो उत्तर भी कुछ ना है। इब ना आता भाई, फिर जूते तो आप लागणे हैं, किसका बड़ेंगे, हैं? किते बड़न का राह कोनी इनका तो। तो संत रामपाल जी महाराज को संत मानो हो कि समाज सेवी मानो हो? ना, ना, संत तो छोड़ छाड़ दो, ये तो भगवान माना सीधा कती, डायरेक्ट है। इस तो ये राम रूम और ये और माता बाबा और इन, ये है ना, तो हनुमान और सब कह दो ऊपर माना, और सह मानना के, हाँ, सह। हाँ, आज मन्ने 5 रुपया की जरूरत पड़ जा, अर मैं हनुमान का चेला हूँ, हनुमान तो देण ना आंदा भाई। अर वो लाख रुपया की जरूरत पड़ जा, अर बाबा रामपाल का चले जाओ, बारो ना गए, 1.25 लाख भेज सकते थे। तुरंत मदद मिल जाए। 99,999 नहीं रखता। क्या था भाई, मेरी के रिश्तेदारी में है, किसे की में भी कोई ना, जितने गांव वाले गए थे, हैं, पर दिया ना सब तई। फिर और कोई सा राम दे देगा? कोई ना देंदा। और कोई सा बाबा देंदा हो? कती ए ना। अरे भाई ना देंदा था भाई, सबसे बड़ा बाबा, बाबा भगवान कती, बाबा रामपाल महाराज है भाई। यह तो मतलब 100 का जोड़ से कती। ठीक है जी, धन्यवाद। तो ये हमारे साथ थे किसान भाई और इन्होंने बहुत बड़ी बात कह दी कि संत रामपाल जी ने जो मदद की है वो छोटी मोटी मदद नहीं, बहुत बड़ी मदद है। और इनको संत या समाज सेवी नहीं बल्कि भगवान मानने को तैयार है जो किसान भाई है। बहुत बड़ी बात है ये। आपको आगे की भी तस्वीर दिखाएंगे।